शरण मा तोर ललन मा ए भवानी मैया। पहिले शरण मा तोर ललन मा ए भवानी मैया। लगवे दर्शन के गोहार ए भवानी मैया। लगवे दर्शन के गोहार ए भवानी मैया। बलका करेले तोर पुकार ए भवानी मैया। फूल दीना बजरी के बार ए भवानी मैया। गेंदा फूल के माई हो या सोनबाल गईले। बेलिया चमेली से मंदिर तोर सजाइले। गेंदा फूल के माई हो या सोनबाल गईले। बेलिया चमेली से मंदिर तोर सजाइले। लाले अरहुल फूल के हार हमालिन से मंगवाइले हो। लाले अरहुल फूल के हार हमालिन से मंगवाइले हो। अहिरा से दूध ले आई के खार ए भवानी मैया। फूल दीना बजरी के बार ए भवानी मैया। Recording by Bihu Music Darbhanga। पंडित बोलाइले मैया पाठ करवाइले। दरभंगा बाजार से लाले चुनरी ले आइले। पंडित बोलाइले मैया पाठ करवाइले। दरभंगा बाजार से लाले चुनरी ले आइले। अमरजीत रसियाना तोर शरणिया में गावे भजनिया हो। अमरजीत रसियाना तोर शरणिया में गावे भजनिया हो। अभय से तो सरोज करे